जय जोहार किरीट भैया, जय जोहार। या, जय राम भाई, गिरीश भाई। आओ। अउ का हाल चाल हे? अरे बस वही हड्डी वही खाल है यार। अच्छा, तुंहर घर के बहू हे जी? हाँ। ते बबलू डबलू के आवाज निकालथे। अउ का यूट्यूब में घलो देखे हों? हाँ। ले न भाई, उही निकाल ना भाई। अरे यार, ते मोर बाई के चक्कर में पड़ेस भाई। ओ, हमर घर के लइका हरे रे भाई। ओ का मोला कह दिस, पापा, मेरे मैडम ने बोला है मोबाइल खरीदने के लिए, मैं ऑनलाइन पढ़ाई करूंगा। अइसे करके बोल दिस यार। मैं ले परों का वो मोबाइल में बबलू डबलू मोटू पतलू के आवाज निकाले के चालू कर दिस। अच्छा, तहूँ सीख गे हस भाई? अरे का यार, मोर लइका एक कन निकाल दिस आवाज ला, डलाक मार दिस, एक थप्पड़ दे। अरे बेटा, ते सवा शेर नो हस, मैं सवा शेर हों बेटा। बाप एक नंबरी तो बेटा दो नंबरी। ते एक कन निकालथस जी आवाज ला, मोर आवाज ला देख बेटा, पूरा निकाल के दिखात हों अइसे। ले न भाई, निकाल के देखा ना जी। अइसे का? हाँ। अरे यार सुन ना। अच्छा। मैं काहे खोली म निकालथों आवाज ला। अच्छा, अच्छा। हाँ, इहाँ बिक्कट झन बइठे जी, मोला बड़ सरम लागथे सही। ले न भाई, निकाल ना यार। अरे यार, बड़ झन देखत ना। एक काम कर, ते ओ डहर मुँह कर तो। हाँ, ले भाई। मोर डहर मत देखबे। हाँ, नइ देखों भाई। पतलू। पतलू, हाँ। हाँ। ये क्या हो रहा है मोटू? अच्छा। अरे मोटू, मुझे राजिम मेला घूमने जाना है। अच्छा भाई। और इतने जो भीड़ है, इतनी भीड़ है, मैं अकेला नहीं घूम पाऊंगा। अरे मोटू, कुछ करो। अरे दास रे। अरे बड़े भैया, खाली प्रतिभा की बत्ती जलती नहीं है। अरे पहले मेरे लिए गर्मा गर्म समोसे लाओ, फिर मैं तुम्हें राजिम मेला घुमाऊंगा पतलू। अच्छा, अच्छा। अरे का बताऊं, उड़ी बाबा, हम घसीटा राम बोलता। अच्छा है। हमको 20 साल का तजुर्बा राजिम मेला घूमने का। अच्छा है। हम तुमको राजिम मेला घुमाएगा मोटू पतलू, और हम गर्मा गर्म जलेबी खिलाएगा, और 30 रुपया पाव डौकी डौका खाओ। अच्छा। ओ यार, ओए मैं डॉक्टर झटका यार, ओए कसम मेरे मरीजों की, ओए मोटू पतलू, ओए यार राजिम मेला घूमने जाना यार, लेकिन मिर्ची भजिया मत खाना यार। अच्छा। मिर्ची भजिया खाओगे यार तो पेट गुड़गुड़ाएगा यार। फिर भी यार फिकर मत करना, मैं डॉक्टर झटका यार, मैं तुमके लिए ऐसा गोली दूंगा यार कि गुड़गुड़ गुड़गुड़ क्या हमेशा के लिए बंद हो जाएगा यार। अच्छा है। ओ, थर्रस लाग गे गा। नहीं देखत रहा। ओकर बाद जॉन। अच्छा। ए हे, ए हे। जॉन। जॉन बनेगा डॉन, जॉन बनेगा डॉन। अरे मोटू पतलू, राजिम मेला घूमने आओगे तो मेरी दुकान पे जरूर आना। मैं तुम्हारे लिए गर्मा गर्म जलेबी और गर्मा गर्म मिर्ची भजिया बना के रखूंगा। जॉन बनेगा डॉन, जॉन बनेगा डॉन। अच्छा। का अइसने हरे यार, ओकर बाद चिंगम सर। यम्मा। यम्मा भारत माता की कसम, अयुमा हिंदुस्तान की कसम, च्युइंगम से बचना नामुमकिन। यम्मा बोले तो इम्पॉसिबल। अयो मोटू पतलू, तुम राजिम मेला घूमेगा, कहीं घूम जाएगा, तुम्हारा कोई चोर पॉकेट मार देगा, तो भारत माता की कसम, मैं तुमको उन लोगों से बचाऊंगा। अयुमा भारत माता की कसम। अच्छा। हाँ, मोर लइका ह तहन। अच्छा। वाह डैड, तू तो मेरे से आगे निकल गया। हाँ, अइसे बोलिस। अरे कुछ नो रे, आगे देख, बबलू डबलू। अच्छा, बबलू डबलू। हाँ, लक्खा टाइप बाल बना के रखे ना ते, ओकरे सेती याद आ गे बबलू डबलू। अच्छा। गंदे बदबूदार बाल, मैं लकड़ियाँ नहीं काटूंगा, लकड़ियाँ नहीं बेचूंगा तो मैं क्या खाऊंगा? अच्छा। भाई, भाई, ये क्या हो रहा है भाई? लक्का मारी जंगल के लकड़ी को काट काट के ले जा रहा है भाई। कुछ करो भाई, हम कहाँ रहेंगे भाई, क्या करेंगे भाई? अच्छा है। हम कहाँ गुफा में रहेंगे भाई? ओए डब्लू, रुक जा तू। आज मैं लक्खा को मजा चखा के रहूंगा। काट डालूंगा, फाड़ डालूंगा, तोड़ डालूंगा। और मैं लक्खा को मजा चखा के रहूंगा और ये बोलूंगा, जंगल की लकड़ियां काटा नहीं करते, जंगल की लकड़ियों को काटोगे तो पर्यावरण की रक्षा हम कैसे करेंगे? बारिश नहीं होगी, फिर हम गुफा में कहाँ रहेंगे? भाई, भाई, बहुत बढ़िया भाई। इसने कथे जी? अरे बस यार, खोली में निकल के यार, मोर लइका के चक्कर में वहाँ निकल जाथे। त सुन ना, हाँ। मैं तुंहर इहाँ गे रहेंव, हाँ। पूछेंव भैया कहाँ गे कहिके, हाँ। त तुंहर एक भौजी तको कहिसे, ओला कथे, आजकल घुघुआ बन गे हे कथे। अच्छा, घुघुआ कथे जी? हाँ जी। त हाँ। मैं पूछेंव, का होगे भौजी? अरे वो खोली में खुसरे रथे, घुघुआ के आवाज निकालत रथे कथे। ले रे कन घुघुआ के आवाज निकाल ना, उल्लू, उल्लू। उल्लू वाले? हाँ, ले, हाँ। गुदुक गुदुक, गुदुक गुदुक, गुदुक गुदुक। गुदुक गुदुक, गुदुक गुदुक। एक नंबर भाई, गुदुक गुदुक, गुदुक गुदुक। अगर ते पहले मोला पता चलतिस नहीं, वइसने आवाज निकालथस कहिके, भगवान कसम, हमर शादी होइस ना, हमर भतीजा के, अच्छा, ओम अच्छा। बाजा वाले नहीं लगाय रहतेन, तुही ल फोकट लगाय रहतेन, तिही गुदुक गुदुक, गुदुक गुदुक, उआ, निकाले रहतेस। अउ सुन वे। हले, कुकुर के आवाज निकालथे, त कहातिस भौजी ले निकाल। पीला के निकालो का जी? हाँ, पीला कैसे? हाँ। हाँ, हमर पेराड़तन जमने रहिस। हाँ। कुकुर पीला है। हाँ, चल। एक नंबर भैया, चल, हाँ। हमला लेट होथे। एक काम करथन, राजिम मेला घूमथन, ओकर बाद मजा लेथन। चल भैया, चल, चल। एक मिनट बाद अगले दिन मिलबो, ठीक है? चल। चल।